मम्मी का हो? पापा कब आयन? अरे के सारे कहिए तो पापा आयन कहत आवे के त नहीं सुनते ते होलियो आ गइल अइबो नहीं के कर मनो नहीं खेला ना ओकर बस भोर तर में ढील रे बेरी बेरी खुजलात रहेला ऐसे ना कहनी कि दे हेरते ते एने से ओने माँ का चल दिन भर खेला ना जाई। हाँ खेला जाए का जी मार बिठुआ बियाल वैसा नहीं में बाप रे बाप आ कहनी कि दे हेर दी त ना हेरवावेला। अब पापा कब आयन? पापा तोर केहन कहे आबे केहन का करबाइम कि नाम कहत है कि आवे के तो सुनते नहीं कि वहाँ के दिन भर पैसे पैसे हाय पैसा कइले रहनी। लौआ के पापा केतना किन देले बा नए जूता नए कपड़ा हमनी के कब किन? तोहरो के किनाइयो कहले भाई पैसा विदा करे के आ विदा करम न त किन दम तोहरो के एगो हमर लइका बताहा के ना किनाइ त के करे किनाइ हो त कब किनाई? अरे किनाइ हो कहले भाई ना कि किन दे में फगुआ पहिले ही किन दे। चला का निकाले? अरे नानी का ना चलो जी नानी का करे चलो जी फिर फगुआ में वहीं के पड़ जाई घूम के तनिया ना हो चलो जी तार पापा आ जे ना तब नानी का चलो जी तीनों आदमी संग ही घूमा जी 10 दिन रह जी फिर आओ जी। हाँ ना तो तार पढ़ाइयो ना छूट जाई तनी मन बस नहा लियो। हाँ तो बाद में कर लें तनी हम बतिया ली दोनों से मैं कोनो छरा फोन न कर इहो के जन कहा चल गेल भाई इहो नहीं की फोन कर ऊ त केन कहना पैसा दिन रात पैसा ही में रहतनी बुझाते न के का करी बाप रे बाप बार बने ले तनी लिपस्टिक मार ली और तनी ताजा एगो गाना की याद करी की करे पसोखे सिंगार भतार जदी बोहरे बाड़े यार में पकर सिंगार यार तोहर यही जे बारन। बाप रे बाप ढेर देर हुआ जी हम ना रवरे नाम लेत रही। चलो ना तरीके में चलेगा केने चलेगा चल घर में चल और इतना आवे नहीं तो बेचो नहीं कर रहे देखो तो कि बबुआ गोल बहुने भुआरा घूमे आ सांझ के बेरा भइल बा चलै तो आई तो तू नहीं आज हम नहीं रह जाई ना रुकी अभी आ जाई तो दे तू हो जाई दिक्कत हो जाई मुझे रोज जाई हम सांझ के चल ना जाने बड़ी टाइम ना लगत रहे कितना टाइम लगे मेहनत से तो सोने ना टाइम ना लगत रहे तो सांझ के हम फोन करम और वो आई अरे जाए ना जे खेल के आए वाला बेरा हो गइल बा ओकर जान तो आज बड़ी तू सुगर में लगत मन तक कालो सुगर लगम ठीक बा रोज जाई आज बड़ी हमर मन एकदम देखो आई रे तो हम कोइले झगड़ा करे नी ना तो पोट में ना भुआरा को दे वाला ई तो बड़े बात बा अभी दिन ढेर बा अभी कोनो अथो नहीं के भाई चल दिन ढेर बा तो दिन उ ना देखला तुरंत चलाई खेल के कोबे के गोद जाई ना क्या के भुलवाए भरनी छी ए जी भुलवाए बत भाई अरे बाप जाई ना जी बड़ी आज स्मार्ट लागत ना तन मैं ये भगवान जाई ना एगो दे दे तब चल जी ठीक बनो की बना तो जल्दी लेके जाई बाप रे बाप अला भुआरा ना आइलो ना तो देखित ना तो कहत कि ई के हो रे मम्मी कह दे तुरंत इहो के तो फोनवा ना कइनी ई तो हमरे औरी मत आइले रहतनी का करी हम ही लगाई काहे ने छोड़े हम काहे के लगाइम जब उनका चिंता नहीं के तो हम चलनी घर में खाना वाना बना के तैयारी करे के हेलो प्रणाम करताई खुश रह का हाल चल बा हो ठीक बा अपन कहीं ठीके बा अपन सुनाव बबुआ कैसन समाचार बा अरे बबुआ के हाल चाल पूछताई बाप रे बाप रोल तनको ना बुझला का जी का एमे बुझे बुझाए वाली बात का बा का बुझे ना बात बा दिन भर फोन ना कलाई अभी कोनी फोन कर अरे टाइम लागता देखते बड़ू कि डिप्टी मार चढ़ाई ओवरो टाइम करतई सोचतई कि जल्दी कैसे गाँव पे आई
खाली कहत ना मैं कि सोचत है कसुगा पर सोचत है कसुगा पर आवे के मन नहीं करना तो बाप रे बाप फगुआ आ गई और तो उनको समझ में नहीं खात ना जी। अरे का हो जी हो पैसा बता आजकल के दुनिया में देखते बड़ू पैसा रहता तो सब कोई के चिन्हता ना तो कोई के चिन्हे वाला नहीं है। पैसा बा तो सब कोई चिन्ही आ ना तो कोई ना चिन्ही समझ गइलू। सोचत है कि अनकिदन पैसा कमा के आई जी ना तो घरवा के आगे जौन जमीनिया बा ना 8 कट्ठा ओकरे के लिखावे के सोचत है। बुझात नहीं है बा लड़का के चिंता बा ना मेहरानों के चिंता बा तो रो बिया है कोई नहीं जी वैसे कुंवारे जिंदगी भर कुंवारे रहती। हाँ बियाह कैला के मतलब है कि घर ही लेके सूता रह तो घर के खर्चा पानी चल जाई ना। इन्हें की बुझात कि को साल को महीना को साल हो गोइले। अरे भैया तो क साल क महीना हो गइल तो 4 साल चाहे 5 साल कमा ली ना दमी तो जिंदगी भर बैठ के घर ही ना खाए के बा घर ही ना जिंदगी गुजारे के बा हैं। इतना बुझाता कि एकदम बेचैन भई रहतड़ू। काहे ना बेचैन भई बतलाई का बतलाई हम बढ़िया से रह सह के रह आई बसार में टेंशन मत ल। हाँ फगब भी जनता बसार में का कसार बने कसार में कसार काहे के बनाई कसार तू बांध के खाए ती घरी पूरा के बड़ी भाषण करे नी कोई जगह से ए जगह थी तब ना बुझा जाए कि कितना अथु बा का बा सब कुछ मिलते बा तब कोई कथू बा का बा हो क्या चीज मिलता है मतलब ना खाली खाए पिए से हो जाई का खाए पिए से हो जी तब का ये से का मिली इंटरनेट से भेज दी का कार में भेजन जी झूठिया के फालतू के बात करे नी इंटरनेट। चल ठीक बा जाए के बा डिप्टी फोन रखत है आ बबुआ के बढ़िया से फगुआ में लाता कपड़ा किन दिया पैसा डाल देता 5000 रुपया तो डाल दे कहिए डाल दे ऊ आज एतवार है कल सोमवार मंगर के डाल देम ठीक बा रखत है जाते डिप्टी अभी न रखी ता पहले बोला काहे के रखत है अरे डिप्टी जाए के बा तली बतियाते जाई बतियाते जाई ऊ सस्पेंड कर दिया सन ऊ कहल सन अलाउ नहीं खे कंपनी में ना समझ गेलू। एक से एक आदमी की मोबाइल चुरा के लेके जालन कंपनी में पूरा चेक होला मशीन लागल बा मार लाल बत्ती बरता ये पकड़ा जी तो मोबाइल लेके जाए भर साउंड हो जा हैं खातिर लाल बत्ती लागल दूसरा खातिर लागल बा बत्ती लगले बा कंपनी में खाओ के हमने जाते हैं डिप्टी अब रखो हम ज्यादा ना बतिए ठीक बा रखत है ठीक बा रखी जाई जॉब करे नी तो 2 मिनट 3 मिनट बतियाने हाल चाल पूछे नी बस ओकर बाद रख देने ओइसन औरत के रहल ना बेना रहल ऊपर पर ओइसन मर्द बाप रे बाप लइको के कहां गल बा अरे मम्मी कितना मजा आइला कितना मजा आइला तोर पढ़े के बेरा नहीं के भइल खेल के ले तो पढ़ा ना खराब जाके जल्दी गोड़ हाथ धो के कॉपी किताब लेके पढ़ हो जाते एकरा से तो और हम मत न कर बाप से और ही मत गल बा बाप वही नकल के बेटा वही नकल के मन कहता के करके छोड़ के नैयर चल जाए मुंड खराब क के रख दे तरह ए मम्मी ये धो दिए अच्छा रख धो दे आ सुने का बा जल्दी कल पर गोड़ा धो के बोड़ा बा हो जा पढ़ बड़ा आ कैसे सकला बना के आइल बड़े रे हाथ में कहाई ला कबई नहाए के तो छुछुंदरा ना नहिला आ के मुसर मत देहिया बना के आइल बा देखो जा का कहत सन कि बाप कमाता कितना बेटा कैसन बाई करे राम नामे हंसवाइबे ना रे भरा रुकना पड़ते ना भाई रुक ना पड़ते ना तास बना के काला की बना के जोरे तो मारलस मास्टरवा तो कहले मम्मी मराइले सुतरा खर के मुंह बना के आवेला हंसबे अरे करता हाँ चुपचाप पढ़ रख दो जी के बाप रे बाप टिफिन बनाए में ई बेरा हो लइका जगबो ना कर भुआरा ए भुआरा का भाई अरे 7 न बज गए उठबे कि ना रे उठते रहे तो टीचर या मारे लगी और तोरा तो कुछ के चिंता नहीं खे नहा के झट में ना गोड़ा धो के तनी टिफिन कर हाल रे कुत्ता वाला नहा ले थैले कपड़ा पहन जो झट में ना तो गाड़ी छूट जाए नया कुत्ता अरे हाँ रे कल बाजार से किन के लाल भाई आ को कही के न रखल बाड़े रे बाप रे को कही को संभल जाए
जल्दी पहन, गड़िया छूट जाई, तोरा सूते से फुर्सते नहीं खे। नींदवा लग जाता तो का कर नींदवा लग जाता तो तनी नींदवा के कंट्रोल कर के रख। पैसा दे। अरे ये पहन के जो निक लगता है ये आ जा। दूसर का पेटवा देता तो सर का फट। और ये करस तो बेटवा तो हम टिफिन बन गया। हां टिफिन बन गया। जल्दी दे भर टिफिन ये भर। ये हम लगा ले छोटे। अरे भाग रे। लगते नहीं छो क्या करें। ले रे लगा हिल नहीं खेला। तेरा के 10 घंटा बचवा लागले ऐसे कोई नहीं बच्चा सकराही जाग जुरे तो बच्चा सुनेला ना। आई किने के बाद बेल्ट किने के बाद हां तो पापा पैसे विदा करे ना त की नहीं कहलन कि विदा करा मंगल के दिन है तो की धा और जूता पहनले छटना मन लोके के तो बढ़िया आगु और हरे पहन मन लगे कि जूतो फाट गला कि हम कोई पैसा विदा करन कि कीन देते जूता एगो बोल लगा बढ़िया से चलिए। जो तो मोबाइल केन केन हम रख ले भाई लोगो तो गोल पड़े तन की फोन लगा के बतिया ली तने बुलाई बस तनी के हेलो हेलो। हाँ हेलो। कहाँ बाइन जी? बानी का ने गाँव में बानी। गाँव में क्या करता है? ऐसे ही बतियावत रहिए साथी प्रेमी दूर रह जाए। तो सुने ना आई ना घरे का कहलू बार बार आवे के आवे नहीं जाता कहलू कि लइकवा बा त हई बा त हऊ बा आवे नहीं तैसे ही कहे लगेलू। तो सुनी ना आज बबुआ पढ़े चल गइल बा काला तवार है ना तो ऐसे ना करे बड़ा तो आज शाम के तो ले आ जाए तो फिर चल जाई। ठीक बा त कितना ढेर टाइम बा आवे में करा तो आपका सांझ ना हो जाई। ठीक बा जब कहत रहू त आवत तनी। तो कितना टाइम आ जाए? आ जाई तो प्यार होई ना खूब भरपूर। हाँ जी कैसे तो वो बात करे नी आई तब ठीक बा त आवत तनी। ठीक है ठीक बाय है डार्लिंग। हैं बाय डार्लिंग आवत तनी। ठीक है बाय रखते हैं तब। आज तो तुम्हारी ही बिगाड़ दिया लेकिन आज मजो आ जाई। आज तो मजा ही जाई कि बहू बड़गू खोलो खोलो हो खोलो ना। रुकी ना आगू नहीं। हाँ हाँ खोलो खोलो मर्द कर आगू नहीं कुछ खोले ना हो आगू नहीं कुछ खोले ना हो ना ना बोरी बचत बचत है हनी देख तक के हनी बंद कर बोरी बंद कर अब बैठल जा बोल ठीक। हाँ वो सोच ले ना कि लड़का नहीं के तने बुला ले ना बढ़िया ना बा सही बुला लेबी जब वक्त पर ऐसे को बोलैहन ना आदमी तो प्यार कैसा यही समझ ले बुला ले। हाँ प्यार का मतलब ये ना होला कि जब सुना बात तो बुला लेवे के चाहिए अपन प्रेमिका के। हाँ ये तो बस यही से सोचल ना कि चल गुला भुआरा पड़े एकदम सूता था ना तो मूड खराब कर देता 7 बजे ले सुतल रह जाता। अच्छा वो सब छोड़ा और सब सुनाओ ठीक बारू ना। अरे हम का ठीक में देखते भाई कि रोरा दुआ से ठीक है भाई। हमनी के दिवस के भगवान के दिवस से कहल जाला काहे के रोरा दुआ से ठीक में तो सब सुनाई एकदम बढ़िया बाबू अपन सुनाओ ठीक बारू ना। हाँ जी बढ़िया ना भाई रोरा दुआ से कहते बानी एगो बतिया का बार बार पूछला कि बन पूछा जब दिल से दिल मिलेला ना तो एकदम बुझाला कि तोर ऊपर हो जाला मिल जाए। हाँ ये तो सही कहते देखो तो ये भैया भी आवत तो नहीं कि 12 से जा दो निखना मत का हो जी हम बानी ना हमनी के बन जते अपन ओकरा आवे ना आवे में का बा इहन तब जब देखल जाई। ये तो बात सही कहते हैं कि ओहना चाहे ना तुम करैला में का बा उनकर ऊपर पर होनी है खाली रोटिए खोजेला
ई ना देखलन कि इतना बढ़िया मेहरानू के छोड़ के आ रहतनी खाली विदेश में, ई ना सोचलन। अरे कबो ना सोचे नहीं देखते। खेलम जम। मम्मी क्या करते घर में? कर रहे ओही दादा क्या भेल? को करी का जी गुल्ली का करे को तो आ गई भोरा। हाँ मला के कहली कि तू तो कर दिन भर तोरा उठे में कितना टाइम लगता? तू आज 12 बजे आ गुले रे। पहले खोल ना बताओ तू। सुन ना वो बात को थे चुप कर तू। दिखाओ रुक ना खोलत है आवत है उठ के का बाजता मम्मी का बाजता रे। खराब छु ठीक बा हो जल्दी रख लो। लंच करे के ना मिलल टाइम यार। रुक ना रे खोलत है का चिल्लावा आ इतना देर से सुता रहते अजनो ये का भेल रे। बोले का मार गेलो वैसे ना जल्दी छुट्टी हो गेलो। हे दादा वो कैसे रे। के जन झूला खेलत रहे आ झूला के टूट के गिर गेलो। तू झूला मत खेलियो ना। हम ना खेलनी। कैसे करे के मनाई हम बुझाते नहीं। जा तब खेले। हां जाती खेल ले बाद में पढ़ो। कपड़ा बदल ली। हाँ बदल लो। ओके ने बा कपड़ा दे तो चलो घरा में गई जो वो घरा में गेंदा हो मैं गेंदवा अपन लुकवा के रख ले लड़का वाला सुनो कहाँ लुकवा के रख ले बड़े रे हो घरा में देखेला ता। अरे तोरो के नाम में चलिए ऐसा जगह पर खेल ले जो जाती गिनवा वो घरा में गेंदा नहीं खेरे। हम वही में रख ले जानत नहीं की। अरे वो छोड़ ना रे हम गिनवा और हो दादा हो बम का करे वही घरा में लुकल भोरा ओए क्या हो हैं हो बम कौन जवाब के। ए मम्मी ये क्या हो हैं का छोटू कुछ ना ए क्या हो मम्मी? चाचा हमारे हम तो देखबे ना कनिया ना ना तू इनका घर रोज रोज खेले जाला देखबे ना कर। भाई मोबाइल जाती सुन का कहबे रे काम की उसे चाहिए का कहबे रे हां काम की का कहबे रे का कहबे हां आज के बाद कहबे ना तो तोहरी बन कनवा तुरंत काट दे। ना दे हमको का कहबे बता। आ छोटू तोरा के मिठाई दिहल जी और ची कुत्ता किन दही। सुन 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 ना तू कहबे ना तो तो पापा तोरो के मरे ना हमरो के मरे। हमरा के नाम मरियम छ ऐसे कहत तू चुपचाप रह बुझाइल। चले के मोटरसाइकिल पर घूमे चला जी। ना एगो बात कहते ई कहे से मानी ना दे ये करे का करे के ले चले को घरा में मुंगा के ले चले के घर ना बास रही ना बसुरी बाज। हां ठीक होता ठीक है चल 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 घर में दे मोबाइल दे ना मोबाइल बे मोबाइल का करो बड़ी मोबाइल छोड़ दे जान तो का कोई का उठा कर उठा बात बैठे के टाइम नहीं कि ठीक बा तनी ये बोल हो बात 3 मिनट में अपने का ले चलते आपने का देगा ठीक बा चल कोई ना जाए ठीक बा उठा चल कोई ना जानी गाड़ डाली बस हो तो उठाई देरी होता तो हारा चक्कर हम अपन बेटा के मुंह चलो ना तो देरी हो जाए आज काहे घबराल गोइसन बेटा हमनी के फिर पैदा कर देली हो तो ठीक है चल चल तुरंत लड़का कोनिया पर हो अरे ना जी रुक रुक कुदैया ले चल चल जल्दी देखो आगे देखो कुदैया लेके आगे देखो चल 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 देखो कुदैया आगे देखो जमीन के देखो धीरे से पार हो गया अभी आए कोई नहीं अरे सुन सुन ये जगह ठीक बा ये ठीक बा अरे तू सुन ना हमरा के दी हमरा के टंगल रहत टाइम ना करी धैले आओ से कोड़ धीरे हां कोड़ी जल्दी जल्दी
अरे जल्दी करी ना, कोई देख ली। अरे सुना था जी। अरे हो गई सीधा कर डाल दिए कि ना भैया। हम नागेंद्र आप सभी भोजपुरिया समाज को पाँव छू के गोड़ लागतनी, प्रणाम करतनी कि हमने के एगो वीडियो देखावल इंजा जो ना वीडियो में एगो औरत बाड़ी जौन कि अपना पति के प्रदेश भेज के अपना हाउस के शिकार में अपना बेटा के जान मार देतड़ी। ऐसे सब हमनी के परिवार चाहे बहू बेटी पर प्रभाव पड़ी। नमस्कार, प्रणाम भैया, चंद सिंह रउसा के गोड़ छू के गोड़ लागतानी। हमनी के जौन वीडियो देखले हैं, हमनी के खास मुद्दा ये रहे कि जौन बेटी बहन ये सब करत है जा उसे ना करे के चाहिए, ना तो हमनी के आगे वाला पीढ़ी पर प्रभाव पड़ी। हमनी के वीडियो अच्छा लगी तो लाइक करम, शेयर करम, नए बन जाए तो हमनी के चैनल के सब्सक्राइब जरूर करम जा, और कमेंट में लिख के बतला जब हमके वीडियो कैसन लागल। अगले वीडियो में फिर मिले जी। जय जवान जय भोजपुरी।